अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। अब है हमारा मीरंज दरबार की एक्सरसाइज। तो चलते हैं इसकी एक्सरसाइज की तरफ। एक्सरसाइज इस तरह से है। क्वेश्चन नंबर 1 है, मीरंज दरबार जो ज़िक्र ब्रिंस कहिड़ी किताब में कयो आहे? मीरन जे दरबार जो ज़िक्र ब्रिंस पंहिंजे सफ़रनामे में कयो आहे। मीरन जे दरबार जो सुठाव कहिड़े क़िस्म जो हो? मीरन जे दरबार जो सुठाव तमामु आला, नज़्म ज़ब्त ऐं सफ़ाई सुठाई वारा हुआ। मीरन जी पोशाक कहिड़े क़िस्म जी हुई? मीरन जी पोशाक तमामु सुहिणी, उची, क़ीमती ऐं ज़र्क बर्क वारी हुई। मीरन जे अख़लाक़ बाबति ब्रिंस छा लिखियो आहे? मीरन जे अख़लाक़ बाबति ब्रिंस लिखियो आहे त सिंध जा हाकिम मीर तमामु घणा सुधरियल, नेक ख़सलत, सफ़ाई सुठाई वारा ऐं मेहमान नवाज़ हुआ। अब चलते हैं इनके जुमलों की तरफ। बे है तो इनके जुमले इस तरह से हैं। पहला वर्ड है चहचट्टो। चहचट्टो मीन्स रौनक। सिंध जे मेलनि में तमामु घणो चहचट्टो हूंदो आहे। फिर है हशाम हुजूम। आचर जो ॾींहुं मज़ार क़ाइद ते हशाम माण्हू ईंदा आहिनि। फिर है नुमाओ नुमाइश। सिंध जे मेलनि में हथ जे हुनर जो बि नुमाओ थींदो आहे। फिर है सांत ख़ामोशी। अॼु क्लास में सांत लॻी पई आहे। शकील ख़ूबसूरत। असांजे स्कूल जी इमारत तमामु घणी शकील आहे। फिर इसके बाद जीम है, इसके दिए हुए हैं आपके अल्फाज और उनकी बनानी है ज़िद। तो हम उनके जो ज़िद हैं वो इस तरह से करेंगे। पहला वर्ड है तारीफ़। तारीफ़ का करेंगे गिला। फिर है मर्द औरत, आखिर अव्वल, गोड़ सांत, ऊंचा सादा, गुल खार या कंडो, भरपूर वेझो, देही परदेही, मेहमान मेज़बान, धारिया पंहिंजा। अब चलते हैं हम इसके ख़ुलासे की तरफ। तो सबसे पहले हम इसका ख़ुलासा पेश करेंगे। ख़ुलासा इसका कुछ इस तरह से है कि हिन सबक़ में मीरनि जे दौरे हुकूमत जी सफ़ाई ऐं सुठाई जी तारीफ़ कई वई आहे। हिन सबक़ में हिकु अंग्रेज़ अमलदार डॉक्टर जेम्स बर्न्स पंहिंजे सफ़रनामे में लिखे थो त क़िले में घोड़ कोन हो, सांत लॻी पई हुई। कमरे में उचा ऐं आला ईरानी क़ालीच विछाया पिया हुआ। गादीअ ते बिट ऐं ज़री जो कमु थियल हो। उन जे चिनीअ कुंडनि ते सोना ऐं झाबा ॿधल हुआ। गादी जे हेठां सोसनी मखमल जो गोल वहाणो पियल हो। मीर मुराद अली ख़ान ऐं मीर करम अली ख़ान जिन ते हुकूमत जी पग हुई, उहे गादी ते चढ़िया वेठा हुआ। सभिनी मीरनि जे पुठियां ख़िदमतगार चङियूं पोशाकूं पहिरियूं वेठा हुआ। हर जाइ सफ़ाई ऐं सुठाई में बेमिसाल हुई। मथियूं बयान ॾेखारे थो त सिंध जा हाकिम केॾा न सुधरियल, नेक ख़सलत, सफ़ाई सुठाई वारा ऐं महिमान नवाज़ हुआ, जो यूरोपी अमलदार ऐं धारिया पाणो बि तारीफ़ कंदे नथा सघनि। अब हम चलेंगे इसके पैराग्राफ की तरफ। तो इसके पैराग्राफ हैं 1 से 2। पहला पैराग्राफ है, सिंध में जॾहिं मीरनि जी हुकूमत आई तॾहिं मीर मुराद अली ख़ान जे इलाज लाइ सन 1272 ईसवी में मीरनि कच्छ मां हिकु अंग्रेज़ अमलदार डॉक्टर जेम्स बर्न खे घुरायो हो। हुन पंहिंजे सफ़रनामे में मीरनि जे दरबार जी सोहन ऐं नज़ाकत जी तारीफ़ कई आहे। सिंध में जब मीरों की हुकूमत थी तब मीर मुराद अली ख़ान के इलाज के लिए सन 1872 में मीरों ने कुछ में से एक अंग्रेज़ अमलदार डॉक्टर जेम्स बर्न्स को बुलवाया था। उसने अपने सफ़रनामे में मीरों के दरबार की खूबसूरती और नज़ाकत की तारीफ़ यूँ की है। दूसरा पैराग्राफ है, किले में घोड़ को न हो, सांत लगी पई हुई, अञा सुन्हणी गठियूं लताड़े रहियो हुयसि त यकदम हिकु वॾो अॻण अॻियान आयो, जिते केतिरा ई सिंधी माण्हू ख़ुशि पोशाक वेठा हुआ। भितियुनि ते कमानगरी चट हुआ, भित ते क़िस्मनि क़िस्मनि क़ालीचा ऐं फर्श फरोश विछाया पिया हुआ। किले में शोर नहीं था, खामोशी छाई हुई थी। अभी तंग गलियों से गुजर रहा था कि एकदम एक बड़ा सहन सामने आया, जहाँ पर कितने ही सिंधी लोग खुश लिबास बैठे थे। दीवारों पर नकूश थे, ज़मीन पर किस्म किस्म के कालीन और फर्श फरोश बिछाए हुए थे। उम्मीद है चैप्टर समझ में आया होगा। ये दोनों ज़रूरी हैं, इम्पॉर्टेंट हैं आपके लिए, इसलिए मैंने आपको ये पैराग्राफ जो है वो समझा दिया। मिलते हैं अगले चैप्टर में। अल्लाह हाफिज़।